हंगशेन्मिगे प्रतिबंध बांधवांक नानी माईल नमस्कार. हा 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 कसं म्हणत ना हे पावसाळ्यातना आणि हे स्नो पडतना जोरू तळ्ळले गुलाब बजो जीवकडगी बजो गोळी बजो पूरा आठवता वय त्या टायमात पुरा तळची कायली या त्या पुरा बाहेर येते असं. हा आता सांग नानी माये आजी दनपरा जेवणाक कसं केला तुम्ही? आजी जेवणाक जीवकडगी बजो आणि सोई बजील गशी आणि कोकम रसम केला. जीवकडगी खै नको मिळले नानी माई तुका? जीवकडगी आता मिळतवे. हा जीवकडगी कितमाये आमका थेरेबियन स्टोरा मेळता. भारी लायक जुनीची कसं लायक जाता ताजी फोडी बजो पुरा करू का आजी पुरा तुका तेंची स्पेशालिटी इते किटमाये हंगपळ तू येवची फुडे दोनी जुनीची जीव कड्गी न्यूयॉर्काचे हंग दुकुनु ಕೆರೆಬಿಯನ್ ಸ್ಟೋರ್ ಅದಕ್ಕೂನು ಹಾಣು ಲಾಯ್ಕೊಂದು ಧೂನು ತಜ್ಜೆ ಸಾಲಿಪಳ ಚಂದಕ್ಕೊಂದು ಕಾಡ್ಕ ಸುರೇಖ ವೈ ತ ಕಾಣ್ ಜೊತರಿ ತ ಚಂದಕ್ಕೊನು ಭಾಗಕ್ಕೊನು ಮದ್ದೇಚೆ ತಜ್ಜಿ ಬಿಯೆಚಿ ತ ಕಟ್ಕೋರ್ನು मारताका मीठ मिरसांग हिंगा पिटी ता सम लावन दवरका कळवा मागीर ताजी वरलें हाजेन हांव सोय बजील गशीक कटकोन दवरला. हें एक राशी फोडीचे करचे कसले एक पटी खावच्या जातवे म्हणून पुरा कटकोन मीठ मिरसांग लावन प्लास्टिका बॅगा घालून एकंक लायक एक बॅग कोन दवरला. तुवय वतने व्हरी कळवा लायक व्हरता ताका लायक मीठ मिरसांगनी लागून हेर्दोसू जेव 2 दिसान काडलारी लायक कोन फोडी कोरेत जेव बज कोरेत. हा नियार कादकुन तशी म्हण. हा वय कसं छंद दिसता कटकोन मीठ मिरसांग हिंग पुरा घालून दवरला. वय हांव एक व्हरता आणि घरला घेवचन तोळेत आमगेले किट मम्मा काही दिवन सोडता. आजी तांक येऊच्या जायनी तशी व्हरता. हा किट माये हांगा सोय बजील गशीचे रेसिपी कशी करचे म्हूण घालून सोडला इते. सोय बजील गशीक चडती तांबडी मिरसांग कोथंबरी उडदा दाळी आनी समज सोयी आनी चिंचांब हांगा मासूल वाटून दवरला. तेंची सोय भाजिली तांबडी मिरसांग चिंचांब 2 टेबलस्पून कोथंबरी बी आनी उडदा दाळी विंगड विंगड कोन भाजून लायक कोन वाटूचे. लास्टाक कोथंबरी बी आनी उडदा दाळी घालून गर्रन एक गुंडाचे. तशी चिमिगेले हांगा चणो काळो तिमोन घालले त्या शिजोवन आयला. तांतू भितरी आमगेले जीव कडगी त्या मागीर शिजून आयला. आतां हांतू भितरी लायक कोन त्या वाटेर मासोलू घालून मागीर करबेव सासम फण्ण हांगा लायक शितस आतां मासोल घालचे हांतू भितरी. त्या मासूल घान सिजयतरी त्या काळो चणो जीव खडगी पुरा चंदायर मेळ्ळेवन धबधबी जाले. ताका मीठ आनी पुरा घालून मागीर ताका करबेव सासमा फण्ण चिकेची दाटशी कोरका मागीर हेर्दुसांनी दाट जाता जाल्यार सेमी थिकनेस सुका. हें सोय बजील गशीक. सोय बजील गशी वय मी गेले अन्ना बहिणीकले शिली केरळांत कसं लायक सोय बजील गशी करची म्हळ्यारी त्या धबधबीची
त्या चणो काळ चणो त्या तिंबत घालणू त्या शिजवणू ताका जीव कडगी आणि या एक सोय भाजील गशीचे एक परंबळी परंबळी त्या सोय भाजीला मसालो फन्न आ भारी लाई जाता तुगेले भारी लायक दिसता आज लायकन जेवण करूया नानी माये. हा नानी माये वर्तमळा वई किट मामा कतीर एंपळे जीव कडगी भारी डेंजर आचे वेजिटेबल गोतुस न मैं वाय बणी भरलारी या किट मामाची के वाया बादस वई या जीव कडगी पुरा खावनु डरा डरा रात्री मधरात्री डरा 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 कोनु पाद ननतला पुरो कसल किट माये कसल डरा डरा साऊंड ह्याला खानाची के कापूस गाम निद्या आणि काय भीम नका वायू आणि म्हणून निगे लागी खोड्याला अंथू एक हिंगा मात्रस त्या एक दिन सोडी त्या गल्लारी पट्टांत वायू वचन कळवे गंमत समजेल किट माईला आणि तुमक पुरा चेतावणी एक समणारी सिगरेट मस्त तांडणारी आरोग्या वाईट म्हणतात तशीची मस्त जीव कडगी खाल्लारी भारी बादे असं थोडेची लिमिट दोन खाल्लारी लायक गमत करत येता. नमस्कार.